नमस्कार संगवारी हो, आप मन कइसे हो? बढ़िया हो? तो संगवारी हो, आज के विषय हे कि गांव देहात म छैला नाचा होथे, त ओकर मजा कुछ अलग होथे। जबकि कहीं ना कहीं ये छैला नाच हे जो, वह लुप्त होत जाथे, कहीं कहीं देखे बर मिलथे आजकल, तो उतना ज़्यादा देखे नहीं मिले। तो आज हमर गांव म छैला नाच होवत हे, तेला चलो आप मन ला देखाबो। बहुत ही अच्छा हे छैला नाच, प्यार मोहब्बत से भरपूर, हंसी मजाक से भरपूर। तो थोड़ा से क्लिप देखाबो संगवारी हो आप मन ला। तो थोड़ा बहुत बनाए हैं संगवारी, आप मन ला देखाबो। तो चलथन देखथन कि छैला नाच जो हे हमर गांव म, ओमा कतना रोमांटिक हे, कतका का हे, ओला देखथन। सुन, सुन, सखी साहब, अपना औकात में बताओ। मोर बाबूजी के जूता के बराबर नहीं हे। अभी जैतराम खांडे फोन करिन, तुरंत दिखाई दे। बुलावा ललित मल। का बदमाशी के प्यार, का बदमाशी करत हो प्यार? सुन, कोई बदमाशी का प्यार करना? नहीं, नहीं, प्यार करना गुनाह है। प्यार करना गुनाह नहीं है। और क्या? प्यार नहीं करे वो गुनाह है। ए, गलत बात है। तुम्हारे बात सुनो। नहीं, एकरे बाबू कानून बनावा। अभी कहूँ नहीं होती। कान छोड़ देती, 50,000 रुपया देने खातिर। अच्छा, आप कहाँ, कहाँ? गाँव में? मैं नहीं जाऊँ, मैं लड़की के जात भर बदनामी होई, मैं जाबे नहीं कर, मैं जाबे नहीं कर। एक लड़की बोले बताना, मैं नहीं जाऊँ। हेलो। सुन ना। काहे की? प्यार करे हन, कोई गुनाह नहीं करे। नहीं करे हैं। तुहू मन अध्यक्ष होथे गांव के। हाँ। मोर बाबूजी हा एकर कैसे मेडिकल कर हिचन ना, तुरंत खन के भी गाड़ी गाँव जी में है। काबर चिंता कर सक पगली? अरे दू कौड़ी के रखवार, चाहे मोरे नौकर, मोरे पत्नी के हाथ पकड़थस, छोटा है मोर करम, तो लगना चाहिए शरम, छोड़बे? संगवारी हो, ए रहिस हमर गांव छैला नाचा, तो कहीं न कहीं बहुत अच्छा लगिस होही आप मन ला। तो ये संगवारी हो, प्यार मोहब्बत के बारे में थोड़ा से बताए गे हवय, नाटक कॉमेडी करे हे। तो प्यार करना गुनाह तो नहीं है, पर थोड़ा दोनों के मन से भी होना चाहिए प्यार, तो जहाँ तक सक्सेस होथे। एक तरफा प्यार कोई प्यार नो है, गुनाह के बरोबर हो जाथे, है ना? तो प्यार दोनों पक्ष में रहिथे, तबे प्यार ला आगे बढ़ाना चाहिए, है ना? तो संगवारी हो, ए रहिस हमार गाँव छैला नाचा। तो संगवारी हो, नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो। तो मिलथन अगले वीडियो में।